के दरबार बा खत्म रोजगार बा हाथ राज के निर्णय जो लड़की के परिवार बा। ए बाबा का बा यूपी में का बा कोरोना से लाखन मर गए लाशन से गंगा भर गईले। कोरोना से लाखन मर गए लाशन से गंगा भर गईले। टिक्की कुकुर बिलारवा। ए बाबा कबा यूपी में कबा मंत्री के बेटुआ बड़ी रंगधारवा। मंत्री के बेटुआ बड़ी रंगधारवा। किसानन के छाती पे रोंदत मोटर कार बा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा। ए बाबा कबा यूपी में कबा राम राज के झांकी बा काशी मथुरा बाकी बा। राम राज के झांकी बा काशी मथुरा बाकी बा। जिंदगी झंडवा फड़वी घमंडवा।